अपना गुरु महेश्वर सहित के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। आदि शक्ति माता रानी की चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। कार्तिक गणेश भगवान के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। धरती पर बैठी हूँ, मेरा धरती मैया की चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। चर्चा में साथ देने वाला साहेब भैया साहेब दीदी के चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। जितना तमाम भाई बहनी हैं जिनको चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। सुनो गुरु भाई बहना, एक राजा साहेब हलखन। राजा साहेब के दू बेटा हलखन, एक बेटा बड़ एक बेटा छोट। तब राजा साहेब दुनू बेटा के शादी कर दिलखन। जब दुनू बेटा के शादी कर दिलखन तब दुनू पुतहू घर बसे लगलखन। जब दुनू पुतहू घर बसे लगलखन गुरु भाई बहना, ता राजा साहेब सोचलखन कि अब तो हमार बुढ़ापा के शरीर हो गेल, तब हम राजपाट बेटा के दे दही। तब जब राजा साहेब बोललखन कि राजपाट दे देंगे, ता दुनू बेटा, बड़का बेटा काखन हम राजपाट करेंगे, बड़की पुतहू काखन हम करेंगे, छोटका बेटा काखन हम करेंगे, छोटकी पुतहू काखन की हम करेंगे। राजा साहेब कहलखन कि सुनो रे, तुम सब क्यों झगड़ रहा है, दुनू बेटा तो हम का ही है। तब ये क्या होता है कि बड़ बेटा के फर्ज है कि बड़ बेटा के ये राजपाट करना चाहिए। गुरु भाई बहना, राजा साहेब दे दलखन बड़का बेटा के राजपाट, और दुनू बेटा के राजा साहेब के दुनू बेटा हलखन जिनका एक्का गो लड़की हलखन, एक्का गो लड़की हलखन। राजा साहेब तो राजपाट दे के वही दुनिया से चल गलखन। राजा साहेब स्वर्ग चल गलखन, अब मर गलखन मानो कि। जब मर गलखन ता थोड़ी ही दिन के बाद बड़की पुतहिया राजा साहेब के शासन वासन चलावे लगलखन कि हम तो राजा साहेब ही हो, और छोटकी गोतिनिया के कुछ ना लगा खन, घर के मतलब लखन की नौकरानी हमर हखन। बेचारी के एहो नहीं होवे देखिन कि अपन मन से खाना कुछ बना सका खिन ना, ओहे मतलब रानी बन के हलखन जे बड़की गोतनी जे काखन जे चलखन। हुनकर बेटी कुछ ही दिन के होलखन तो उम्र हो गलखन 12 साल के, 10 11 12 साल के, 12 साल के जब उम्र हो गल गुरु भाई बहना, ता ई की कहा खान बड़की हखन जे गोतिनिया कि तोरा के बेटी गाय जंगल में चरावे जीतो, तोर बेटी पढ़ाई करता है स्कूल जैता है, तोर बेटी जैतो गाय चरावे, 2-4 गो गाय ले देबै। देवर हुनकर कहा खान भाभी ना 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 भाभी, राजा साहेब के घर से कोई जंगल में गाय चरावे ला जैता है, ऐसे बोलेगा तुमको यहाँ से राजा से निकाल देंगे, गाय चरावे जाएगा। बेचारी डर के मारल कुछ ना बोलल खान, गाय लेके दे दल खान 4 गो गाय। गाय बेचारी हुनकर बेटी 12 साल के हल खान, गाय चरावे ला जंगल में चल गल खान। एने बेचारी हुनकर राजा साहब के छोटकी पुतहू महादेव के शिष्या हल खान, महादेव के पूजा रोज दिन कर हल खान मंदिर जाके, और सांझे बीने दोपहर दया चर्चा नमन करते रहल खान। 2 बात ना बोला हल खान तो हुनका संतुष्टि ना होवा हले कि महादेव के 2 गो खिस्सा ना कैनू। हाँ उ मंदिर में गेलखन पूजा करे ता महादेव के का कहल कर रहा खान, विनती करल कर रहा खान, महादेव हमर बेटिया पर दया करिया, महादेव रक्षा करिया, बेटिया तो हमर गाय चरावे ला गेलो, राजा साहेब के पोती हो लरहिया पर जा रहा हा जंगल में, महादेव हम तोहरा के पूजा कर रही हो, यदि जो गलती हो गेल भूल हमरा से हो गेल तो महादेव हमरा के क्षमा करिहा, हमर बेटी पर जरी जंगल में दया करिहा। उ बेचारी मंदिर में अपना बोलल करा खन। तब बेचारी गैया सवेरे से चरा के सांझ में आ रहा खन, हाँ तो हुनका अचानक एक आवाज आ गेल, कौन है, के है, हमको से शादी करेगा, कौन है, के है, हमको से शादी करेगा। अब उ बेचारी तो गाय के हकालखन झटकर से अब घर चलखन। घर आके बेचारी पूरा टेंशन में रहल खन कि कौन हमरा के कौची कहे है, आदमी के पता नहीं है के कन्हू से अयलखन। गुरु भाई बहना भोजनमो निकलखन और रात में सुत गलखन। जब सुत गलखन सवेरे होल त फिन गायू चरावे गेलखन। जब उ गाय चरावे गेलखन त दिन भर गाय चरेलखन आ फिर साँझ में आवे लगलखन। आ हुनकर मम्मी रोज दिन मंदिर चलिए जाहलखन, जाके रोज महादेव से दया मांगते रहलखन, हमार बेटी पर दया करिया महादेव, हमरा से जो गलती सलती हो जी तो महादेव ये क्षमा कर दिया, हमार बेटी पर जरी जंगल में जाहे तो दया करिया। तब उ आ रहलखन है ना जंगल से लेके गैया के आ रहलखन ना, तो हुनका के अचानक फिन लगल कि कधरो से आवाज़ आ रहा, कौन है, के है, हमको से शादी करेगा जे। उ बेचारी बोला हखन का, अरे कोई जे काने का भूताबा से दूताबा होना, आ कौने हा का तो मानू साबाना, किया का तू मानू साबाना, रामा हो कि ना का के दियो हमें बातिया ना हो, रामा हो कि ना खा के दियो हमें जा बाबा बाना हो, रामा हो। इतना कहल कराखन गुरु भाई बहना कि हम आवई त कौन शादी करेला कहा, दूत हा कि भूत हा कि मनुष हा, हमरा के बोलबा ना। गुरु भाई बहना घर गेलखन आ चिंता में उ चेहरा से रह गेलखन, बेचेहरा हो गेलखन। जाके माई हुनकर बोललखन कि ए बेटी तुम क्यों न ऐसे हो रहा है, तुमको चेहरा उदास है। और बेचारी बोललखिन, माँ हमको कधरो नहीं नज़र आता है कि कौन है के है जंगल में आवहिता। अब बोलता है कि कौन है के है, शादी करेगा हमको से शादी करेगा। तब हुनकर माँ कहलखन कि सुना बेटी, जइहा तब बोल दिया कि हमरा के माई बाप न करथन शादी, लोग परिवार न करथन, कौन हमार घर जाके बोलिया जे कहलखन। गुरु भाई बहना बेचारी फिन सवेरे होल त गेलखन गैया चरावे लगी। गैया चरावे ला जब गेलखन त फिन दिन भर गाय चरेलखन और शाम के जब लौट के आवा हखन त फिन उनका के कोई कहल करे अचानक आ रहल आवाज की, कौन है के है, हमको से शादी करेगा, हमको से शादी करेगा। गुरु भाई बहन उ बेचारी फिन बोला हखन की के जे हाकाऊ में दूतबा से भूताबाना, के काया दामी मानुषबाना हो, रामा से हमर मामी पापा करथिन शादिया हो, रामा से घरही के लोगा परिवार न हो, रामा से। अभी जवाब दे दलखन कि कौन हाँ आदेश दे दिलियो तोहरा के कि हमर मम्मी पापा शादी करथन, हमर घर के परिवार करथन, घर में हमर जा बुझा। अब बेचारी फिन साँझ में गाय चरा के गेलखन हाँ, उदासे होके बैठल हखन। मम्मी उनकर पूछा खन, ए बेटी आज के कौची बोल लो कि आजो फिन बोलल मम्मी की के है कौन हा शादी हमरा से करबा। तो हम बोल दिलिया कि हमर मम्मी पापा करथन, हमर घर के लोग परिवार हखन जे शादी करथन। ठीक हो बेटी कह दिला था, ठीक बात हो। अब उनकर मम्मी बेचारी सवेरे उठलखन हा तो सोचल कर रखन कि हमर बेटी तो कह दिलक हा, इंतजार इनकर मम्मी कैले हखन। सवेरे जा हखन दोहारी पर दरवाजा पर की हमर बेटी के आदेश कैल है ता तो कोई अबे करथन जब कहल है ता कहा देखा खन त कानून आदमी मानुस कोई नहीं है। पाछे घूर के ताका खन ता बहुत बड़ा विषैला साप। ता कहा खन की हमर बेटी मन में उकाल कर रखनी थी आल है के तेरा से हमर बेटी के शादी होती अजगरवा से। जो उनका मम्मी बोला खन कि कौन है के है सांप है का अजगर है का, तो तोहरा से हमार बेटी के कैसे संबंध जुटते। ता कहा खन की आ बरसल के उमरिया जी माता की ऐसा पिया जी। आ जंगला में गेंदा बाबा चापन में खेलाई हो रामा से। बचापना में जंगल में गेंदाबा खेलाई हो रामा से। गेंदाबा के नागाबा पर चोट लागे गेलाए हो राम। आशा पावाना दियाले सा अरापना हो रामा। दिना भारा जे छिपा काला लियो दिना भारा हम जे छिपा काला रानु आराता के घूरी फेरी टालू हो राम। अब कह रहा साफ गुरु भाई बहना की माता जी हम बचपन में गेंद खेले गेलिए जंगल में तो गेंद से सांप के लग गए नाग देवता के चोट। हम तो राजा साहब के बेटा हियै, हम शरापित से हो गेलिए है सांप। जब तक हूँ हमरा हुनका के शराप देल हलै नाग देवता के, हम 12 साल के उम्र हियै। इतने सुनते सुनते में हुनकर के नौकर चौकर हलखन ना जे कहल खान बड़की रानी से कि सुना ना तोहरा के छोटकी गोतिनिया के बेटिया के शादी सांप से अजगर से हो रहा है। ये अजगर आल हखान वहाँ उ नहीं करेला कहा खान जे उ अल खान कहल खान ना रानी हलखन जे कि तोहरा के बेटी काहे कह दिलको। जवाब दे के अलो तोर बेटी कि हमर घरे जा तो शादी होना है तो होना है यह नाग देवता से। अब तो होना है तो होना है गुरु भाई बहना। सबरा बीध होवे लगल। जब बीध होवे लगल था मड़वा पर एक दने लड़की बैठ गल खन, एक दने नाग देवता बैठ गल खन अजगर। जब बैठ गल खन सारा बीध हो गेल तो ऊ नाग हलखन अजगर महादेव से विनती करे लगल खन, आ महादेव अब हमरा 12 साल के उम्र है के शराप हमरा के छूट जात, हम मनुष्य से शादी कर लेम तो हमरा के शराप 12 साल के हले तब हम छूट जे तो हमरा के तू दे दा सेंदूर देवे लगी। अब महादेव वहाँ से लाल के कपड़ा में बांध के थाल सजा के आ दे दलखन गहना आ सोहगील में सेंदूर दे के और परूपी चलेला नाग देवता तर। अब सोना के थैला उठा के नाग देवता दे दलखन सास के कि पेन्हा दा, आ फुफकारी से दे दलखन सेंदूर, फुफकारे से उठा के सेंदूर दे दलखन नाग देवता। अब दे दलखन तो ऊ कहल करा खान छोटकी की अब हमर बेटी कैसे जात, गहना भी पहन लेलक सेंदूर भी हमर बेटी के पार गेल, अब हमर बेटी सोहाग रात कैसे मनावत अथिया से नगवा से, ई अजगर सांप है हमर बेटी के काट लेत खोट लेत का करत। रानी हलखिन ना बड़की गोतनी जे का कहलखन कि दोनों के बंद कर दिलखन कि जरा से शादी होती ओरे से ना सोहाग रात मनैतै, जे दोनों के नाग के आ बेटी के बंद कर दिलखन घर में। जब बंद कर दिलखन तो नाग देवता जैसी पलंग पर एक गोड़ धैलखन जैसी राजकुमार सुंदर हो गेलखन आ बेटी इधर अभी इधरे हखन। जे बेटी हुनकर बहुत खुशी हो गेलखन आनंद हो गेलखन आ जाके राजकुमार से बोला हखन कि तू काहे लगी कौन रूप में ऐसे करके हला, जे आज तू इतना सुंदर राजकुमार हका। ता कहलखन कि हमहूँ जे हालियो सुंदर और राजा जी के बेटा बाजी, हमारे उमारिया 12 साल के हाकाए ना हो सुंदर, हमारे उमारिया 12 साल के हाकाए ना हो सुंदर, बचपन में खेले गेलियै। आ गेंदा ना हो सुंदर जंगल में गेंदावा खेल आ गेलिया ना हो सुंदर आ गेंदावा से छोटावा नागा देवा के आ लागे गेलाई हो सुंदर नागा देवा दिया लाना सा आरा पिया ना हो सुंदर दीना बारा छिपाला जंगल में आराही आई ना हो सुंदर रातबा के घूमे टहलेला निकालो ना हो सुंदर तोहरा मानुषा देखिरी आ जाइली आई हो सुंदर एही सारा पावायाजु आ छूटी गेलाई हो सुंदर हमारा सारा पावा छूटी गेलो ना हो। अब वो अपन औरत से कहल कर अखन कि खुशी हो गला तो हम तो बचपन में गेंद खेले गेलियो हल जंगल में, त गेंदवा से लग गलो हल चोट नगवा के, त नाग देवता हमरा के श्राप दे दलखन हल कि जा हमरा के चोट लगा दल तो तू नाग बन जइह, विशाल नाग अजगर, जब तक तोहरा मनुष्य में तोहरा के ना नजर पर तो शादी ना जब मनुष्य से होतो तब तो मनुष्य ना रहबा, जब तक तू नागे रहबा। जब तोहरा के मनुष्य कोई शादी कर लेथुन ता तोहरा के ई श्राप तोहरा के छुटकारा होतो, तब हम नाग ना रहबो, हम मनुष्य रहबो। अब रात भर तो रहलखन बेचारी कोहबर में, आ सवेरे होलता हुनकर मम्मी बेचारी तड़प रहलखन कि कैसे बेटी हमार कोहबर में है। कमारी के झिंझरी बजेलखन ता सबसे पहले राजकुमारे जाके कमारी खोल दिलखन। अब तो राजकुमार के देख के उनकर सास पूरा खुश आनंद हो गलखन। ओह हमर तो अजगर हलखन जे राजकुमार नियन सुंदर दामाद हो गलखन, मेहमान हो गलखन। जे कहलखन कि ये कारण हो बाबुआ हाला हुआ जगाराबा हो आजा तू राजकुमारा बानी गेलाऊ हो राम आजू राजकुमारा बानी गेलाऊ हो राम। हमहूँ जे हालियो माता राजा जी के बेटा बाजे जंगला में गेंदाबा खेले गेली हो रामा से गेंदाबा के नागा दौता के चोटावा लागल हो रामा से नागा देव दिहाले सारा पिया हो रामा से नागा देव दियाला ना सारा पिया हो रामा से आजू सारा पवा हमारा टल हो रामा से। माता जी हम राजा साहेब के बेटा हलिए, हम जंगल में गेंद खेले जा रहा माता जी, ता गेंद के चोट नाग देवता के लग गेलो, ओही के कारण हमरा के श्राप दे दिलखुन, मनुष्य से हमरा शादी हो गलो तो हम अब नाग ना रहबो, अब मनुष्य रह जबो। हमरा के माता जी गौना करावा, बेटी के तोहरा के ले के जेबो। अब तो बेचारी खुशी से गौना करा दलखान आ करा के बेटी के भेज दलखान। तब गुरु भाई बहना उ गेलखान राजकुमार, त माई हुनकर बहुत लपट झपट के बेटा में लटकलखान, लटक के बोला खन बेटा हो आज तू हमार मनुष्य में बेटा चले ला खेले गेला गेंदा जे शराब से। बेटा पुतहू के बढ़िया से रखे लगल खान। अब वहाँ से बेचारी खुशी खुशी रहे लगल खान। अभी बड़की रनिया की कहल कर रहा खान, ए जी हमरो बेटी के अजगरे से शादी होना चाहिए, हमहू बेटिया के गाय लेके दे देबै, गैया चराबे बेटिया जंगल में जैते। तब रानी हलखन जे बेटी के दे दिलखन गाय चरावेला। बेटी के तो दे दिलखन गाय चरावेला 4 गो कि जा तू जंगल में जइया गाय चरावे लगी, तू जा जंगल में गाय चरावेला, तू गाय चरावे जेबा तो तोहरो हम अजगरे से शादी कर देबो, तोहरो के तो कोई पुकार करता है। ई बेचारी जाते जाते 2 महीना 4 महीना 6 महीना तलक गेलखन, कोई नहीं कुछो बोले। रोज पूछखन रानी आई बेटी कोई कुछो बोललो हा? नहीं माता जी कुछ नहीं। रोज पूछखन नहीं बताखन। तब राजा साहब के कहा खनी रानिया ए जी कानून से अजगर सांप ढूंढ के लावा तब हम बेटी के अजगरे से शादी कर देबो। तब राजा साहेब और लोग के हलखन अगल बगल के नौकर चौकर हुनकर जे ढूढ़े ला सांप अजगर लावे गलखन। सांप अजगर ढूंढ के लैलखन ता हुनका के शादी बियाह होवे लगल। बियाह हो गल त ना हुनका के सेंदूर आल ना गहना आल। ई बेचारी के तो छोटकी के बेटिया के तो शराब से ना राजकुमार बन गल खन हाल। आ ई तो अपन मान से हिसकी से करे लगल खन खुशियाली से, ओकर खुशियाली देख के कि हमरो के राजे कुमार अजगरवा से सदिया कर देम त हो बात। गुरु भाई बहना यहाँ पर अजगर बैठ गल खान, शादी हो गेल। अब बड़की रानी दोनों बेटी के अजगर के घर में बंद कर दलखान सोहाग रात्रि मनबेला। उ सांप भूखाल हलखान बेटी के अलगांठ निकाल गेलखान। जे बेचारी उ रानी के बेटी ना कर हलखान अजगर से शादी, मम्मी हम ना करबो अजगर से शादी, लेकिन बरियाई उ चौका पर बैठा दलखान। बैठा दलखान तो शादी तो हो गेल। आ कोहबर में अपन बेटी के भेज दलखान। जब भेज दलखान तो सांप अलगांठ बेटी के हुनकर निकाल के पलंग पर पड़ गेल। अब वो सवेरे कमाड़ी झिंझकारी कबारे आवा खान तो कोई नहीं। कमाड़ी के तोड़ के देखा खान तो देखा खान कि सांप चित्ते पड़ल है। अब वो कहे लगल बाप रे बाप का हो गेल हमार के बेटिया ना है ना है। लोग परिवार को लैलखन अगल बगल वाला जे लैलखन हाल सापा के खोज के जे राजा साहेब कहलखन के करे पेटवा चीर के देखते ना जो जे रहे। सब लोग का कहलखन कि पेट चीर के निकाला खान त सले बले ऊ बैठल खान विचित्र से रानी के बेटी सांप के पेट में। अब उ रानी का कहन हटाओ हटाओ एकरा भगाओ भगाओ ये ई अजगर के भगाओ, हमार बेटी के राजकुमार ना बनल, हमार बेटी सांप जोरे रहा था। तो बेटी बोललखन ग्यारी में लपेट के मम्मी के अपन, मम्मी तोहरा के हम माना करा नू ना कि हमरा अजगर से ना शादी करा, तो तू कर दिला हमरा अजगर से शादी। तब गुरु भाई बहना उनका सांप के हटा दिलखान और बढ़िया घर राजकुमार खोज के लड़का और शादी अपन बेटी के रानी कर दिलखान। तो गुरु भाई बहना खुशहाली किसी के छीनल नहीं जाए कि कोई खुशी में तो हम छीन के अपन कर लिए। उ छोटकी बेचारी के बेटिया के हो गई शराब ना नगवा के हलाय तब ना वो राजकुमार हो गलखिन, न तो सपे तो अजगरबे रह जेते ना। उ शराब से जंगल में उ पहलखन 12 साल जंगल में दिन भर बेचारा नगवा छिपल रहा राजकुमार और रात में घुर्रा टहला हले सांझो बहले ता तोरा मनुष्य पर नजर पड़ गेल तो शादी के अपन बेचारा देखला कि शादी हो जाता तो हम मनुष्य हो ना जा। तो दूसरा के खुशियाली छीने से खुशियाली हो जाए बहन। गुरु भाई बहना अपन खुशी से खुशी हो भाई, दूसरा के खुशियाली छीने से ना खुशियाली हो जाए, अपन खुशियाली अपन तरह से हो भाई, खुशियाली खुशियाली अपना हो भाई।